जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, बने बने हवा ना? पूछ ले बेटा, बने बने हवा ना? त आप मन से मैं सवाल करे रहेंव, तेन सवाल के आप मन बहुत अच्छा से जवाब दिए हा, मगर पानी म ही रहिथे। अउ एक ठो अउ नया सवाल, आ तो अम्मा पूछबे। हाना, हाना कहिथे, का कहिथे ओला? जनौला। जनौला। हाँ, जनौला। अरका ऊपर भरका, भरका ऊपर सुरकू, सुरकू ऊपर जुगनू, जुगनू ऊपर पहाड़, पहाड़ के ऊपर ऊपर उरई, उरई ऊपर चिरई, ओह काय संगवारी हो, तेला बता। उरई के ऊपर मा चिरई। त जनौला ए, जल्दी जल्दी जवाब देहा, मोला कमेंट करके जरूर बताहा। अउ अभी हमन हो गए हन तैयार, हमन जात हन अपन घर, है ना बेटा? अपन घर जात हन, हमन जात हन अपन घर। चिंटू के कल जन्मदिन, 10 तारीख के। 1 साल के हो जाही चिंटू, हाँ, 1 साल के हो जाही बेटी, हाँ, है ना? त एखर जन्मदिन मनाबो कल, अउ उहाँ पूजा हे, पूजा रखे, कथा करवाहा हे, कथा करवाहा हे, त एखर जन्मदिन भी उहें मनाबो। त आज कमरछठ घलक हे, अउ मैं नइ हूँ उपास, नानू ह हवय, त नानू ल लेगत हन। ओती अंधियार हे, घर म लाइट के परेशानी हे, ज्यादा अच्छा से नइ आवय। अरे बैठे नानू ह। त आज कमरछठ हे, त ओह रही उपास। अउ मोर उपास ह अभी छूट गे हे, 2 साल हो गए। चिंटू ह पिछले साल हो गे रहिस हे, राखी बर हो गे रहिस हे, एक हफ्ता हो गे रहिस ना एला होय, त एक हफ्ता हो गे रहिस हे एला होय। अउ राखी ह एकर होय के बाद म होइस हे, लेकिन ए दरी एकर जन्मदिन के पहिली ही राखी ह हो गए, त 2 साल हो गए मोर कमरछठ के उपास छूट गे हे, त मैं नइ हंव, नानू ह हवय ए दरी उपास। त जात हन सब झन उहें अपन गांव, उहें पूजा पाठ करही नानू ह, उहें घर म कथा घलक हे, अउ एखर जन्मदिन घलक हे। बाबूजी, बाबूजी नहीं आ रहे बेटा। त हमन जाए बर निकल गे हवन, रस्ता म हन, गाड़ी म थोड़ा से हवा चेक करवात हन, रस्ता म रुके हन ना बेटा। कौन कौन जा रहे बता दो। किसका करे थे? त अम्मा बाबू मन नइ जात हे, एखर जन्मदिन के तोहफा एला दे दिए हे। अउ का दे हे तेला मैं हा आप मन ला दूसरा वीडियो में बताहूँ ना बेटा। टाटा कर दे, अब घर जाके मिलबो कहि दे। ये देखा, चिंटू टाटा करत हे। टाटा कर दे बेटा, टाटा करो। त आप मन से घर जाके मिलहूँ संगवारी हो। मोला सफर सूट नइ करे, त अच्छा नइ लगत रहिस मोला, त आए के बाद मैं ह मिल नइ पाए हूँ आप मन से, त मैं थोड़ा देर के बाद मिलत हूँ। तब हमन जात हन पूजा करेला, त मोला कुछ बोले ल कहत रहिस हे सबके सामने म, त मैं ह नइ बोल पाए हूँ। मैं ओतका बड़े यूट्यूबर नइ हूँ, जेन सबके आगू म मैं बात करंव, अच्छा नइ लगे। बोल दे बुआ, आज तैं ह बोल दे। जइसने गोठिया, तइसने गोठिया। दूसर मन देखही त हाँसही, कइसे गोठियावत हे, मोबाइल भारी यही धरे हे, सेखी मारत हे, अइसे कहिके मैं नइ गोठियात हँव, अभी ओतका बड़े मैं यूट्यूबर नइ हँव। त हमन आ गे हन पूजा करे बर। पूजा करे ला आ गे हन, जेन मेर पारा के सब माता बहिनी मन सब इकट्ठा होए हे पूजा करे बर। देवी हलषष्ठी नमस्तुते। ओकर बाद अक्षत फूल धर के हाथ जोड़। त हलषष्ठी हमन कमरछठ बोलथन। त ए उपास ल शादीशुदा हर महिला मन रहि सकथे, जेखर औलाद हे तेनो ह, जेखर नइ हे तेनो ह। त एमेर सगरी खने हन दू ठो, एक ठो तालाब ए अउ एक ठो पैठू ए। त तालाब ल भर लेथन, ओखर बाद फेर एखर परिक्रमा करबो, छह बार घूमबो। गंगा मैया आने वाला है, देख ले रहा। अच्छा, फिर जरा बोल अलगसी माता की जय। अलगसी व्रत करी जो पूजा, पाए सुत जैसन नहीं दूजा। तब देखी कह कर जोरी, व्रत विधान कछु। फ्री होगा, आप सब अपन अपन पियाने के सगरी में पानी डाल के अब तैयारी हो जाओ भांवरी के लिए। हाँ, जतका सामान लाए होहा, जो भी लाए होहा, तेला चढ़ा दो। ओकर बाद अक्षत फूल धर लो, अक्षत फूल धर के चारों मुड़ा घूमिहा, भांवरी फास्ट घूमिहा। ओकर बाद आरती होहा, आरती होए के बाद तो जेन तुंहर यथाशक्ति अनुसार होय, महाराज ला दक्षिणा देवा, ओकर बाद फिर अपन अपन प्रसाद लेके विदा। जेखर बाल बच्चा हे, तेन मन ह अपन बाल बच्चा के खुशहाली, ओखर लंबा उम्र बर उपास रहिथे, अउ जेखर लइका नइ हे, तेन मन संतान के प्राप्ति बर उपास हवय। त अब छह भांवर घूमही अउ आरती करही। लाइन बहुत ज्यादा हो गे हे, त धीरे-धीरे, धीरे-धीरे घूमत हे। अउ कई झन मन ह दूसरा लाइन घलक बना ले हे घूमे बर। अउ एक भांवर घूमे के बाद ओमा पानी डालना हे, फूल छींचना हे, अक्षत फूल अउ चावल। तब परिक्रमा कर लिही छह बार, ओखर बाद फेर पूजा पाठ करही। ओखर बाद छह ठो कपड़ा रहिथे छोटे-छोटे, जेन ला पोती बोलथे, ओला अब घर जाके अपन जेन औलाद हे, तिखर म पीठ म छुआहय, अउ ओमन ला आशीर्वाद दिही। देवी पूजा किन्हो किन्हो आई, सही पुत्र गृहपति मानी नरसी पुत्र पाए। व्रत प्रभाव से चंद्रवती नरसी पुत्र पाए। मानवती मानवती व्रत किन्हो माय संग जाए। ग्वालिनी गोप भी बेटी महिषी कहियाई, कर पूजा पर। त आगे के कोई चीज मैं शूटिंग नहीं कर पाए हों संगवारी हो, लाइट नहीं रहिस हे। त घर जाए के बाद अपन लइका मन ला आशीर्वाद दिही सब माता बहिनी मन, अउ पसहर चाउर अउ छह किसम के भाजी के फरहार करही। अब मोला देवा विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।